विश्वमाता महाशक्ति सर्वसौभाग्यदायिनी धनय देहि श्रियं देहि मां रक्षतु सर्वदा। सर्वलोकप्रकाशिनी भक्तरक्षणकारिणी श्रीं ह्रीं क्लीं मन्त्ररूपिणी धनवासनाप्रदायिनी ॐ श्रीं ह्रीं क्लीं विश्वमात्रे नमः। सर्वजाननाकर्षणं कुरु कुरु स्वाहा। विश्वमाता महाशक्ति सर्वसौभाग्यदायिनी धनय देहि श्रियं देहि मां रक्षतु सर्वदा। सर्वलोकप्रकाशिनी भक्तरक्षणकारिणी
सर्वसौभाग्यदायिनी धनय देहि श्रियं देहि मां रक्षतु सर्वदा सर्वलोकप्रकाशिनी भक्तरक्षणकारिणी श्रीं ह्रीं क्लीं मन्त्ररूपिणी धनवासनाप्रदायिनी ॐ श्रीं ह्रीं क्लीं विश्वमात्रे नमः सर्वजननाकर्षणं कुरु कुरु स्वाहा विश्वमाता महाशक्ति सर्वसौभाग्यदायिनी धनय देहि श्रियं देहि मां रक्षतु सर्वदा सर्वलोकप्रकाशिनी भक्तरक्षणकारिणी श्रीं ह्रीं क्लीं मन्त्ररूपिणी धनवासनाप्रदायिनी ॐ श्रीं ह्रीं क्लीं विश्वमात्रे नमः सर्वजनधनाकर्षणं कुरु कुरु स्वाहा
सौभाग्यदायिनी धनदेहि श्रियं देहि मां रक्षतु सर्वदा सर्वलोकप्रकाशिनी भक्तरक्षणकारिणी श्रीं क्लीं क्लीं मन्त्ररूपिणी धनवासनाप्रदायिनी ॐ श्रीं ह्रीं क्लीं विश्वमात्रे नमः
सर्वसौभाग्यदायिनी धनय देहि श्रियं देहि मां रक्षतु सर्वदा सर्वलोकप्रकाशिनी भक्तरक्षणकारिणी श्रीं ह्रीं क्लीं मन्त्ररूपिणी धनवासनाप्रदायिनी ॐ श्रीं ह्रीं क्लीं विश्वमात्रे नमः सर्वजननाकर्षणं कुरु कुरु स्वाहा विश्वमाता महाशक्ति सर्वसौभाग्यदायिनी धनय देहि श्रियं देहि मां रक्षतु सर्वदा सर्वलोकप्रकाशिनी भक्तरक्षणकारिणी श्रीं ह्रीं क्लीं मन्त्ररूपिणी धनवासनाप्रदायिनी ॐ श्रीं ह्रीं क्लीं विश्वमात्रे नमः सर्वजनधनाकर्षणं कुरु कुरु स्वाहा
विश्वमाता महाशक्ति सर्वसौभाग्यदायिनी दिन देहि श्रियं देहि मां रक्षतु सर्वदा सर्वलोकप्रकाशिनी भक्तरक्षणकारिणी श्रीं ह्रीं क्लीं मन्त्ररूपिणी धनवासनाप्रदायिनी ॐ श्रीं ह्रीं
सर्वसौभाग्यदायिनी धनय देहि श्रियं देहि मां रक्षतु सर्वदा सर्वलोकप्रकाशिनी भक्तरक्षणकारिणी श्रीं ह्रीं क्लीं मन्त्ररूपिणी धनवासनाप्रदायिनी ॐ श्रीं ह्रीं क्लीं विश्वमात्रे नमः सर्वजननाकर्षणं कुरु कुरु स्वाहा विश्वमाता महाशक्ति सर्वसौभाग्यदायिनी धनय देहि श्रियं देहि मां रक्षतु सर्वदा सर्वलोकप्रकाशिनी भक्तरक्षणकारिणी श्रीं ह्रीं क्लीं मन्त्ररूपिणी धनवासनाप्रदायिनी ॐ श्रीं ह्रीं क्लीं विश्वमात्रे नमः सर्वजनधनाकर्षणं कुरु कुरु स्वाहा विश्वमाता महाशक्ति सर्वसौभाग्यदायिनी धनय देहि श्रियं देहि मां रक्षतु सर्वदा सर्वलोकप्रकाशिनी भक्तरक्षणकारिणी श्रीं ह्रीं क्लीं मन्त्ररूपिणी धनवासनाप्रदायिनी ॐ श्रीं ह्रीं क्लीं विश्वमात्रे नमः सर्वजननाकर्षणं कुरु कुरु स्वाहा विश्वमाता महाशक्ति सर्वसौभाग्यदायिनी धनय देहि श्रियं देहि मां रक्षतु सर्वदा सर्वलोकप्रकाशिनी भक्तरक्षणकारिणी श्रीं ह्रीं क्लीं मन्त्ररूपिणी धनवासनाप्रदायिनी ॐ श्रीं ह्रीं क्लीं विश्वमात्रे नमः सर्वजनधनाकर्षणं कुरु कुरु स्वाहा विश्वमाता महाशक्ति सर्वसौभाग्यदायिनी धनय देहि श्रियं देहि मां रक्षतु सर्वदा सर्वलोकप्रकाशिनी भक्तरक्षणकारिणी श्रीं ह्रीं क्लीं मन्त्ररूपिणी धनवासनाप्रदायिनी ॐ श्रीं ह्रीं क्लीं विश्वमात्रे नमः सर्वजनगणाकर्षणं कुरु कुरु स्वाहा विश्वमाता महाशक्ति सर्वसौभाग्यदायिनी धनय देहि श्रियं देहि मां रक्षतु सर्वदा सर्वलोकप्रकाशिनी भक्तरक्षणकारिणी श्रीं ह्रीं क्लीं मन्त्ररूपिणी धनवासनाप्रदायिनी ॐ श्रीं ह्रीं क्लीं विश्व
कसा